आजा टॉमी। क्यां तै मारै है डला? न्यू मारूंगी। क्यों? घणा प्यारा लागै है तो भीतर बांध लिया करो। फिर? अरे गाम म्ह हांडण की जगह है। गाम म्ह हांडण की तो तेरे तै ना कह रखी। गाम म्ह हांडण की तेरे तै ना कह रखी, गाम तै बाहर काढी, समझ में कोनी आई तेरे? फेर गाम तै बाहर काढी तै, इब भी मैं तो गाम में न्यू हांडू हूँ। अरे वो तो कुड्डी उसकी उठगी, वो राजीव की, ठीक है, उसकी रांड चोर, उसके घर के चोर। वो तो कोई बखत था, उसने नाम लगा दिया मेरा। ना इब टकराण दे मेरे साला के, दो फाड़ नहीं कर दूं, तब मैं भी असल की बीज नहीं। जब ती गाम आले ना कहते, तेरा आणा बणता कोनी इस गाम में, न्यूए बड़गी उरै। हे! गाम का सरपंच सै के मेंबर सै, के सौदा तेरा? कुण नाट जागा? हेमलता न्यू शेर की तरियां घूमेगी और तेरे बरगे कुतरू न्यू भौंकेंगे। मेरी सेहत पर कोई असर नहीं। गाम ने लिकड़ा दिया था ना, लिकड़ी पड़ी हूँ, पर मेरे बिना थारे गाम का भला भी कोनी होता। तू होली बावली, अपना इलाज करवा। के गाम का भला करे तने, बताइए मने। तेरे बरगे कुतरू पैदा करवाए हैं। दाईपणे का सारा काम जाणू हूँ। तेरे गाम में किसे ने कोनी आंदा। जब मेरे बरगी ना पहुंची ना टेम पे, कै तो तेरे बरगे मरेंगे, अर कै जो जामण आली है ना, वा जाम तै जाएगी, अर ना जचती, तेरे बाप दादा तै बूझ के देख लिए। ना, तू जब तक गई, जब तक के बालक होए हैं गाम में? बालक? तू तो बोला ही मन्ना, बड़ा अष्टा होया था, कई घंटे लाग गए थे। चुप रहा कर, अपनी जबान ना लगाम में दे, भीतर बाड़ जीभ ना री कुत्ते ने ले बांध दे, ना तो को दिन मैं ना इससे की तेरी कहूँ। मैं तो चुप सूं, अपना जा, जा। न्यूए करती जाइए, न्यूए करे जाइए गाम में, चाल अपने। माँ, बाबू, मैं जाऊँ ऑफिस में। अच्छा, ठीक सै बेटा। भाई, रोटी पाणी खा ली किमे? रोटी पाणी खा ली बाबू। वो न्यू कहूँ था, एक बैठ पहले तै, बैठ जा। एक बात करनी थी बाबू। घबरावै क्यां तै, बता भाई। बाबू, मैं जिस कंपनी में लाग रहा हूँ ना, उस कंपनी का मालिक की छोरी है, अर मैं उसने पसंद करूँ, अर वा भी मन्ने पसंद करे है। फिर भाई, के चाहवै है तू? बाबू, ब्याह करने की कही वा। भागवान, के कहण लाग रहा है यो? ठीक है, जब इसको पसंद आ रही है तो वा भी इसने पसंद करे तो। बाबू। के ठीक कहण लाग रहा सै? मैं न्यू सोचूं था तू मेरे तै पहले धमका दे इसने, तू इसके कान्या बोलण लाग रही है। भाई दिखे है रेपटा, बकवास नहीं करण की जरूरत सै, इस बात ने आड़े भूल जाइए। बाबू, उसने अपने घर ने बात भी कर रखी है और उसके घर के भी खुश हैं। अरे उसके घर के तो खुश हैं, पर तेरे घर के खुश कोन्या, मैं खुश कोन्या। बाबू, क्यों मेरी जिंदगी खराब करो आप? कर दो ना। क्यों हाँ कर दूं भाई? और होवे कौन है तू मन्ने न्यू बतावण आला अक मन्ने के करणा चाहिए और के नहीं करणा चाहिए? खबरदार सै, आज के बाद या बात दोबारा मेरे आगे आ भी गई है तै। आप न्यू देखो ना, कितनी तनख्वाह ले रही हो, 10-15 हजार रुपये लेवे है, हैं? और वा बॉस की छोरी है। जब वे राजी हैं तो आप क्यां तै नाटण लाग रहे हो? आपने के दिक्कत हो रही है? चुप, बकवास करने की जरूरत नहीं है। 10,000 रुपये तनख्वाह ले है, वा के कंपनी के मालिक की छोरी सै। तड़कै वा इसने नौकर बनाकर आंगलियां के ऊपर नचावेगी। क्यों इसकी जिंदगी बर्बाद करने लाग रही है, फूहड़ किते की? फिर जरूरी है कि सारी बात सच्ची होंगी आप वाली, हैं? बस आके भी दिखा सके है। घणी मत ना बोले। जितनी तेरे लाल ने दिवालियां देखी है ना, बनवारी ने उससे फालतू बिकने वाले बर्बादों की बर्बादियां देखी हैं। बाबू। हाँ बाबू। हम एक दूसरे तै प्यार करां, म्हारा प्यार न्यू ना रोंदा बाबू तू। बकवास ना करे, ये रोंदा रांदी हो रही है, तन्ने इसा बना दूंगा एक्टर। अपने काम में ध्यान दे ले। ठीक है बाबू। ठीक सै। अर जै घणा जी करे है ना तेरा, अर तो उससे दूर रहण लाग जा भाई, अपने आप दीदा हट जाएगा उसमें तै, छोड़ दे नौकरी। रुक जा, तेरा टिफिन और वो फोन ले जा। हाँ, उसने सिखा के आइए किमे न किमे। बेहूदी किते की, बेकार, बदमाश, बदकार, भूंडी शक्ल की घटिया लुगाई, छोरे ने कत्ती बिगाड़ के मानेगी। हाँ। एक तै लाख तै मैं कती कोन्या मानूं। किसी बात करण लाग रहे हो आप? अपना जमाना जा लिया, वो टाइम गया जब घर के देख के आया करते और सिर पै हाथ धर दिया, जिसी भी सै उसी आगी घर में। अरे तो फिर आज के बालकां के, अरे ये पर्चे करण लाग रहे अपनी मर्जी, तो रोज की रोज तू देखण लाग रही, अखबार बंडे आण लाग रहे, अरे मोबाइल में देखण लाग रहे, कोन्या चलते ये रिश्ते। फिर पांचों उंगली बराबर थोड़ा ना हो हैं। एक बात बताओ मन्ने, मानूं हूँ, और घणे तलाक हों आजकल, घणी लड़ाई झगड़े हों हैं, वे तो पाछे की बात है ने, के बेरा विचार मिलता बालक आ जा, तो इसे काम होवे कोना। इतनी तो सोचता कोना। आज का टाइम ऐसा माहौल हो रहा है बाबू, घर के भी देख के आवे, बेचारे 2 घंटे में के देख आवे। वे भी इसे काम कर जा हैं। बेटी, मैं इज्जतदार आदमी हूँ, सारी उम्र मैंने कमा के खाया है। अर वा, उसने के करया है? उसने तो थाली में अगाऊ धरया पाया है। खानदानी रईस आदमी है वह। मेरी औकात और उनकी हैसियत के बीच में बहुत घणा फासला है। अर तड़के मेरा छोरा जब उसने घरां लिया होगा, के शर्त सै वापस आके दिखा देगी? अगले दिन न्यू नहीं कह देगी, अक मेरे घर में रहेगा घर जमाई बन के, अर नहीं तो तन्ने तलाक दे दूंगी, तेरे ऊपर सजा करा दूं, मुकदमे करा दूं। बेटी, मैं जानू सारी बातां ने। चलो बाबू, थारी बात बड्डी करी मन्ने, के बेरा हो भी सके है अक तड़के वा इसे काम कर दे, पर आज देखना पड़ेगा ना आपां पहले तो। आज अगर आपां अपने छोरे गेल ना खड़ी हुई तो छोरे के मन में अपने नाम का जहर फैलेगा। न्यू सोचेगा अक मेरा रिश्ता तो बहुत अच्छा था, मेरा बाप ने ना भाया, मेरी जिंदगी मेरे बाप ने उजाड़ी, और उस छोरी के कहण तै यो घर तै पैर ठा गया है। के बेरा अगर ये करके लव मैरिज उड़े रहण लग गया, फिर कड़े जावांगे आपां? अपना हाथ तै छोरा भी खो देंगे। और जे अपना धोरे रहंदे उसके साथ किमे गलत हो गया ना, तो आपां उसने संभाल भी लेंगे। कम तै कम छोरा तो म्हारा धोरे रह जाएगा, एक बार अक्कल खा के रह जाएगा। शालू ठीक कह है, या जिंदगी उनकी है, ठीक है, वे किससे बल जियो, आपां कै दिन के हाँ, हैं? आज से तड़के का सवेरा ना देखे, कम तै कम बालक तो अपनी बढ़िया तरियां जिंदगी जी लेंगे। अरे बाबू, जितना हो सकेगा ने, मैं पूरी कोशिश करूंगी। और कड़े कमी पेशी रही तो मैं उसने समझाऊंगी, घर गृहस्थी समझा दूंगी, रहना सहना सिखा दूंगी। अर इब है ने, जब छोरा का साथ ना दिया ने, आपां इसने खो देंगे। और जवान खून है, के बेरा के सोचता, के सोच जाएगा, अपने हाथ तो सबके मच लिया जाएगा। और जब शालू इतनी जिम्मेदारी लेने लाग रही है, तो हमने तो चिंता करने की जरूरत कोन्या। भाई ठीक सै, मैं तो सिर्फ न्यू कहूँ था, अक मन्ने तो अगाऊ दिखण लाग रहा था, और तुम कहो हो कि भाई समझा दोगे सुथरी तरिया जे रह जाए यो रिश्ता, तो भाई ठीक सै, थारे तै बाहर तो मेरी बेटी मैं कड़े जाऊंगा। मेरा तो यो ही मानना है बाबू, बालक गलत कदम है ना सासरा में जब उठावे है, जब उसने ढील मिले है। अगर अपने घर की नींव मजबूत है तो बिगड़ोड़ा बालक भी आके सुलझ जाएगा। ठीक सै बेटी, कोई बात ना, तुम देख लो तुमने जो करना सै। हमने तो जो करना करे, तेरी हाँ चाहिए। मेरी हाँ सै। मैं फोन कर दूँ फिर उसका धोरे। ठीक सै कर दे, वो भी राजी हो जाएगा। चलो ठीक सै, समझाइए, बाकी तो के बाबू, वो आए देखे के हर के ना, बाकी सुथरी तरिया रह लो भाई, मन तो जाओ, मैं वो बाजार तै पीसे कढ़ा लो। ठीक सै जाओ। कपिले। हाँ बाबू। बेटा, तुम दोनों भी बतला लिए होगे, सलाह मशवरा कर लिया होगा इस बारे में? हाँ बाबू, कर लिया सलाह मशवरा तो। ठीक सै। अमित। हाँ बाबू। बेटा, मैं न्यू चाहूँ तुम राजी रहो, खुश रहो। थारी ए खातर जीवां मरां हाँ भाई, थारी ए खातर जो कुछ करया है आज ती, भाई थारे तै बाहर होकर हम कित जावांगे? सही कहा बाबू, और छोरी बढ़िया है। वो तो भाई देखो, धक्के ढोल सै, पाछे दिख्या करे, के है के ना है। जन्म मरण और लगन, ये तीन चीज इंसान के नहीं, भगवान के अधीन होया करे सै। बाकी तुमने कही मैंने मान ली, ठीक सै। हाँ, एक बात और कहूँगा भाई। हाँ बाबू। भाई, वह फिर भी बहुत बड़े मालिक आदमी है, तगड़ी आसामी माणस सै, उनके धोरे पैसा बहुत घणा सै। मैं उस लेवल का माणस नहीं हूँ भाई। इतनी बड्डी बारात, इतना ताम झाम, भाई मेरे बस का नहीं सै। तू जाणे है, तेरा बाप हैंड टू माउथ आदमी है भाई, कमा के खाणी आदमी सै, रोज का कुआ खोदे, रोज का पाणी पीणी माणस हूँ। तो भाई तम न्यू देख लियो, ये बारात बरूत के टंटे ने छोड़ के और उन गेल्या बतला लियो, और भाई थारे कागज पत्र हम लिखा पढ़ी करके और कोर्ट मैरिज होया है रे भाई, कर लियो। ठीक है सै बाबू, कोर्ट मैरिज करवा लेंगे, क्यों खामखा इतना बड़ा प्रोग्राम करना? काल नै बालक होंगे जब कर लेंगे बड़ा प्रोग्राम। मैं भी नहीं नाटता सूं भाई इस बात ने, तो थोड़े दिन रुक जाओ, पाछे माड़ा ब्योंत सा हो जाएगा ना भाई, फिर चार माणस अड़ोस पड़ोस के गांव गुआंढा इकट्ठे करके और भाई रिसेप्शन भी करवा दूंगा। बाबू, ये सारी बात तो पाछे की है, ये भी वो कर लें प्रोग्राम छोटा, हाँ, पाछे देख लेंगे, भगवान जो कर चाहगा उस ढाल हो जाएगा। ठीक सै बेटा, मैं तो सिर्फ थारे ते दोनों भाइयां ते या हाथ जोड़ के विनती करूंगा भाई, इस घर की सुख शांति और मान मर्यादा या न्यूए बनाए राखियो भाई। मन्ने इसमें कति कुत्ता बिल्ली ते का भी खुड़का नहीं चाहिए। बड़ी मुश्किल तै मैं इस घर की इज्जत की गाड़ी ने खींच तान कर आड़े ती लाया सूं। इसने भाई एकदम संभालियो भाई, थारे कंधे पर जुआ लिया सै इब, मन्ने जिम्मेदारी तै मुक्त करो। बाबू, इस बात की गारंटी मैं लूँ हूँ, थारी नाड़ नीची ना होने देगी। ठीक सै बेटा, समझ गया मैं तेरी बात। पर आज ती तू जाणे है यो तेरा भाई तेरे सामी बैठा सै। आज ती कदे यो तेरी माँ और तेरी भाभी के बीच में भी बोल्या हो, कदे इसने सारा पासी करी हो, कदे इसकी या उसकी मेर कटाई हो, न्याय संगत बात करी है, तर्क सहित बात करी है, जो भी करी है। तो बेटा, तड़के मैं इसा कोई नहीं चाहूंगा, इसा वाकया हो, घर में माणसां के बीच समीकरण बिगड़े, उनके विचार संबंध विच्छेद हो जा। बेटा, इस बात का ध्यान राखिए, और मन्ने तेरे तै घणी लाम्बी चौड़ी कोई दरकार ना मेरा बेटा। बाबू, मन्ने अच्छी तरह समझा राखी है और वो सारी समझ भी रही है। कति आप जो चाहो ना, नुए होगा। ठीक सै, तो चलो इब तले चलांगे। देख, ओस पड़न लाग ली है, इन कुर्सियां ने भी ठा ल्याओ भाई, मैं दवाई लेकर कुहाड़े लोटूंगा। ठीक सै बाबू, रोटी खा ली थी? हाँ, रोटी खा ली भाई। ठीक सै। नाटी थी माँ, रात नै आड़े ना छोड़ो, पहले खड़ी कर दे आड़े। ओ, ए कोई ना। ना। ओस पड़े। ब्याह कर लिया छोरे का, हैं? बुलाई भी कोन्या अकले। हाँ, राम राम बेटी, राम राम। भली करे भगवान, तेरी सासू नै तो अक्कल सै कोन्या, सीख ल्यो किमे। के बात होगी? तू तो आ जब छो में आ जा सै मेरे ते। न्यू बता, मन्ने बुला ले है तो घणा खा जा है। किसने बेरा लाग गया सै, तू भी इसी बात करे है। लव मैरिज तो करके आया छोरा। फिर बहू कित सै? कल सांझ नै आए हैं। अच्छा। आड़े सै, जा ले आ मेरी बात सुन। जा। लव मैरिज करके आया है, कोई बात कोनी। अगले छोरे के अर बहू के आचार विचार मिलते होंगे। ब्याह तो होया है, तेरे घर में बहू तो आई सै, मीठा मुंह करवाण का तेरा हक बणे है। मैं तो आई मुंह दिखाई घालण आई। ए, करवा दूंगी जब मैं के नाटगी। देख, पहला बहू का मुंह देख ले तू। ये खड़ी होकर देखूंगी बढ़िया तरिया। ये लंबी सही आता है। और? हैं? देखिए, देख, एक बात का बुरा ना मानिए, तेरा छोरा 20 सै, म्हारी बहू 21 सै। हाँ, देखिए, हंसती के सुथरी लागे। जोड़ी सुथरी मिलनी चाहिए, जोड़ी तो मिल रही सै ना। इब थारे बरगी बताऊंगी। अच्छा, न्यू बता, और रस मुन्ना करवा दिया कि ना करवाया? ना, इब तो कुछ ना करवाया, सांझ नै तो आए सैं। अच्छा। दिन तै पहला तू आ ली। ना, ले बेटी, ले, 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 तेरी सासू का ना देखा है, मैं भी किमे लागू सूं। मेरी बात सुन, बेशक लव मैरिज होया है, रस मुन्ने करवा सारे, खल्या खिलू इसने, अर पितरां की मंडी में धोक मरवा का, our new करिए, आज इसके हाथ तै रसोई बनवा के, अर अपने पितर महाराजां की, अपने देवी देवतायां की, अपना सब क्यां का नाम लेके, अर रोटी कढ़वाइए बहू के हाथ तै। तू कित जागी? तू भी तो बड्डी स्याणी है, तू सारे नेग टेले करवा दे। ए पुष्पा, कित्ते कोनी जा, उस रणधीरे की बहू के बाळक होंतू सै। एक बै उड़ै जाके आऊं सूं, दो तीन बै बुलाण आ लिए। मखा के बेरा कटसुलियां के दर्द सै, अक बाळक का होगा, एक बै जाके संभाल आऊं। जीजी, या भी तेरी ड्यूटी सै, और तेरे बिना तो इस काम नै कोई कर भी ना सकता, और आधा गाम जनवा रखे सै तन्नै। बात सुन, मेरे बाळक बेशक ना होए हों, मेरे कित तै थे। वो बैरी बखत तै छोड़ के भाज गया। न्यू सोची कदे रांड मन्नै दुखी करे ना। बाळक तो सै कोन्या, पर गाम में है ना बेबे, इसा काम सीख्या, आधा के आधे तै घणे बाळकां का जापा करवा दिया। और तेरा ही नाम छा रहा सै जीजी। अच्छा सुन मेरी बात। हाँ। इब तो जा सूं, एक बार खड़ी खड़ी उनका है, और रोटी खा के जाएंगी। किसी बात करे, मैं तो खुद नोता तन्नै बुला के ले आऊंगी। बढ़िया सा खाणा बनवा ले बहू। ए बहू, बात सुन बेटी, मैं खाण की बहुत लाड़ी सूं, कति जमा चटपटा सा बनाइए, न्यू ना सोचिए, हाँ, के बूढ़ी लुगाई हो रही सै तो मिर्च ना खाएगी, गचड़ गचड़ खा जाया हूँ। ठीक सै, स्वाद हा साग बनाइए। ये मेरी बेटी हो, जीती रहो। मीठे में भी बता जे के बनवाणा है। मीठा तो तू अपने पितरां का नाम लेके किमे बनवा दे, हलवा बनवा दे, तू अपनी खीर बनवा बता दे के मैं। मेरी पसंद नहीं, तेरे पितरां की पसंद चालेगी। ठीक सै। और चादर, एक चादर ल्या कर ना, और छोरे नै और बहू नै उड़ै खेत में भेज के और मंडी पे चादर उड़वा दिए। ठीक सै। सै, ठीक सै ना? ठीक सै। भूल्या बिसरा कुछ नहीं छोड़ेगी। और फिर आखिर में हाथ जोड़ ले, न्यू कहे, "हे भूले बिसरे पितर महाराजो, म्हारे घर में सुख शांति राखियो, क्यां चीज की कमी नहीं होणी चाहिए।" बेटी, उनने के दिए दिन सै, पितरां के जो गुण गावेगा ना, उनका भला होता चला जाएगा। जा आऊं, बस संभाल आऊं। ठीक सै। जो होता होगा तो काढ़ आऊंगी। अच्छा, ठीक सै, पूरी मजाकिया है या भी। ठीक सै, दाई सै आड़े गाम की, ठीक सै, और आण काण सारी रखा करो, ठीक सै ना। अरे फिर ना रसोई की तैयारी कर लो, और बता दिए जो ना बेरा लाग गई इसने, ठीक सै ना? ठीक सै। कौन लग रहा है काम? अच्छा, ये कचरा रह गया, इसने दाम कर ले साफ। करण तो लाग रही हूँ, क्यां तै पां मारै न्यू? पां कित रहा मैं? बहुत भज भज काम करे है, किसी का खौफ सै तन्नै। बकवास मत करे, मेरे गेला काम करूँ जब भी दिक्कत है के तेरे? छो उठे। छो क्यों उठेगा? काम करण में कौन सा छो? गोबर गाबर भी गेर दी? सारा गेर आई, जाके देख्या पहला। थाप भी दिया? हाँ, थाप भी दिया। बहुत जकाजक काम करे तू, हैं? मेरा छो इस बात का उठ रहा है, मैं काम करूँ, तू बीच में आ रहा है। मैं बीच में आ रहा हूँ, ले मैं तेरा और साइड में जा, कर ले साइड, दिखा इसके काम ने। के है, के चावे है? गुस्सा क्या करे है? नू ना जा। क्या जाऊं? क्यों जाऊं? ठीक है, तो फिर बोला मत मेरे ते। अच्छा, इतनी नफरत है, ये मैं बोलने ते गया के? क्यों बकवास कर रहा है खामखाई में मेरी गेला? मन्ने तेरे ते हजार बै नू कह रखी है, जब काम करती हो ना, जब बीच में ना आया कर। अट ले आड़े ते, पायां में सारा रेत उल्टा ले आया। अच्छा ठीक सै, तो गुस्सा ना कर, सुन, तेरे खातर ना मोमोज और टिक्की लेके आ रहा हूँ। है? कमरा में धरी है। धरे है के? हाँ, धरे है। ठीक है, मैं सामर दूँ, फिर खाऊंगी। ठीक है, ठीक है। और मन्ने बता दी कि मैं काम तो है। ठीक है, ठीक है। माँ, हाँ। भिंडी का रंग तो बढ़िया दिखे है, लागे सही बनाई है। और सही बनाई होगी, तू खा के देख ले। ए भाई माँ, काल वाली मिर्च कसूती गेर लगी थी, मेरी हिम्मत कोनी इसका बनावड़ा खाने की। देख बेटी, लुगाई की पिछाण है ना, रसोई ते बेरा लाग गया रे। अगर रसोई में खाणा किस तरियां का बनावा है और खाणा बढ़िया हो गया, उड़े लुगाई दूसरी भी नू कह देगी कि हाँ, बहू तो बहुत सुथरी सै। मन्ने पहला कदे बनाया कोनी ना, ना कदे काम करया, तो नया नया करूँ जीजी, थोड़ी बहुत गलती हो तो मन्ने बता दियो। ये काल की जब्बे तो लाग रही हूँ सबकी मैं छोड़ के। अब तू सबसे पहले खाणा बनाणा सीख, ठीक? छोटे मोटे काम तो फिर कर लेगी, फिर सीख लेगी, उम्र पड़ी है। ये छोटे मोटे तो मैं डगा लूंगी, तू इसने बढ़िया तरियां है ना, रोटी पाणी सबके में ये बनानी, गोभी की सब्जी, मिक्स क्यूकर बनाया करे, हैं, ये सारे काम सिखाए इसने। तने बेरा है, नू कहा करे, आदमी का है ना, मन का रास्ता पेट तक जाया करे। बढ़िया बढ़िया चीज बनाओगी, आदमी भी काबू में रहेगा, ना तो भूल जा तू। होटल पे। आदमी आदमी का है, सासू ससुरे भी से हो हैं, ठीक, पेट के भूखे वे भी हो हैं, समझी? तमने तो फिर मैं बनाए खवा दूंगी, उसने कौन खुआओगा? तेरे हाथ का तो बनाया होड़ा तो खाते ना आए हैं, इब इसके हाथ का भी टेस्ट बेरा लाग जाएगा, इसने दाऊ सिखा दिए। माँ, तू टेंशन मत ना लेवे, मैं बहुत तावली चीजां पकड़्या करूँ। जीजी एक बार सिखाओगी ना, तो मैं आराम ते सीख जाऊंगी और फिर थमने सारी चीज बना बना के खुआऊंगी। चल, ये चीज तो थमने हमेशा ही खाई है, मन्ने मैक्रोनी भी बनानी आवे है, थमने वह भी बना के खुआऊंगी। हाँ काजल, ये बेबे, यो तो नाम जो तने लिया है तो मन्ने भी ना बनाना आता, वो तो तू मन्ने भी सिखाइए। हाँ जीजी, या भी बहुत टेस्टी डिश होया करे। जो थमने ना आते ना, वह मैं बता दूंगी। किते जल जा। ना, और जो मन्ने ना आते, वह थम मन्ने बता दियो। इसने वो ना गाजर पाक जरूर बनाना सिखाइए। ठीक सै, ठीक सै। रखे हैं गाजर। हाँ, उन्हें बना दिए और बेरा लाग जाएगा इसने भी। तेज सिंह आ जाएगा भाई। ठीक, बाकी पंचायतियां ने फोन कर दिए। अच्छा, ठीक सै। भाभी। हाँ। बहू देख गई थी क्या तू? देख गई थी, 500 रुपये घाल गई थी। न्यू बता, कित तै ल्याया बहू? बहू तो घणी सुथरी ल्याया। तने बेरा सै, मैं कौन हूँ लेणिया? छोरा अपने आप पसंद कर लिया, आजकल के बालक तू जाने सै। कोई ना, कोई ना। देख, मैं तन्ने कहा करूँ, मियाँ बीबी राजी, तो के करेगा काजी? काजी। अच्छा, वो मेरी दुरानी। हाँ, तो ठीक सै, सुथरी तरियां अगली आपस में जी लाग रहा है, इनका मन मिला ना कहती, मेरी दुरानी ना रोटियां की कही थी, हाँ। अक रोटी खा के जानी सै बहू के हाथ की। हाँ, तो फिर उससे पहले तो तू सै ना भाभी, रोटी खा, चाय पी, तेरा अपना घर सै, ले बुलाई। देखे भागवान सुने के? रणधीरे का छोरा होया सै। ओहो, बड़ी अच्छी बात। तीन छोरी थी पहले। बड़ी अच्छी बात। भगवान ने चोखी सुन ली। मैं तने कहूँ, हे परमात्मा, उजिंगड़े का जिंदगी लावे, 2000 रुपये दिए राजी होकर ने। और मैंने तो कह दी, मका बढ़िया सूट लूंगी पहरण का, कदे खदरेल दे देना संदूक आली। रोटी लिया मैंने बेबे। अच्छा जी, जी, बुलाई। छोरा होया है उनका। अच्छा, बहुत अच्छा। जणवाया ही। छोरी पर छोरा हो गया, बढ़िया। और जी सा आ गया ये भगवान। काजल, घाल ले रोटी। घाल ले होगी कि इस हाथ का जाना करे बहू ने। या कह्या करे, सूर बहुत सै बहू ने, बहुत बढ़िया रोटी पानी टूका का सारा लखण सै। ये देखा, मैं तो सारा काम कर दिया, मन्ने तो किमे बताई भी कोनी। ना सही सै, भाग हो सै ये भी। ले खा ले। ये मेरी माया, ये बेबे, ये तो घणा सामान बना रख्या सै। खा के देख। भाई है की सुन ले, मौज हो जाएगी। कई दिन मैं रोटी, ये देख ली के रोटी बनाऊं, दो टीकड़े बनाऊं, कदे वो सीले हो जा, कदे ताते हो जा। इनने भी सीले करेगी ले के? जाइए जीजी, हैं? सांझ की भी घाल ली। थैली में घाल दिए। घाल दी। हाँ, न्यू ससा न बनानी ना पड़ेगी। ना, ठीक सै, कोई ना। एकली जान के बनाऊंगी? हाँ जी, तो करे कोना खाण ने। ये बेटी कढ़ी तो मन्ने बहुत पसंद है। भाई, यहाँ की सुबह वे कती जमा जी सा आ गया। ओए! ए? क्या होगा? किमे आ गया के भाभी? ए बेबे। बाल बूढ़ा गया के? ओह, साग सै यो फक्या पड़या है। कड़वा कति जहर, मुंह भी कड़वा हो गया। ये लखण सै के आए, तू तो शक्ल शक्ल की सुथरी है, लखण तो कोन्या बेबे तेरे सुथरे, हैं? अरे लुगाई नै रोटी पोणी तो आणी चाहिए कम तै कम। अरे ये चावल देख, देख क्यूकर काले कर रखे भी, देख लो तुम, देख लो। अरे मैं तो झूठ बोलूं हूँ, ए लो, देख लो, तळै दाब के ल्याई है रे। जीजी, कोई बात ना। जीजी, बात नहीं होंदी। न्यू कहा करै अक इंसान नै किमे नहीं आवै ना तो सीख लेणा चाहिए। जब तन्नै किमे नहीं आवै था तो बूझ ले अपणी सासू तै, या तेरी जेठाणी रही, इस तै बूझ ले, हैं? ए बावली, ए। ए भाभी, डट जा, भागवान, तू बना ले, जा और रोटी बना ले भाभी ती, जा। ना, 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 एक घर में एक बार रोटी पे बैठ्या करूं, न्यू के मैं कुतिया सूं, हैं? अब थारा जी करेगा उसा दे दोगे तुम, पर एक बात बताऊं, बड़ा चौधरी है तू तो, तेरे घर में का आवै आदमी न्यू भूखा चल्या जा। अरे कम तै कम किमे काम ना आंता तो अपणे बाळकां नै तो लखण सिखा लियो। इसा तो मन्नै किसे का भी ना देख्या, सुथरी रोटी मिलै है। अर एक बात और बता दूं, मांग के कोन्या खाई, इसी इसी रोटी तो मन्नै ऊं भी चलती नै बुला लेंगे, आजा रोटी, हेमलता रोटी खा के जाइए। जी, तू नाराज अन ए बेबे, ये दो जोड़े हाथ है, ए खा लिया थारा खाणा, मैं तो अपणा पो के खा लूंगी। होगी राजी? नहीं तो होगी राजी तम सारी। किसी बात? अरे सत्यानाशण, के कहती तू? इसनै सारा लखण सै, के आग लखण सै इसनै? देखिए, सही कहती हो भाभी, ये चावल सै अक साम किए सै ये, छानी कर राखी। अरे का न्यू बेरा पड़ता ना, या दाल सै, कढ़ी सै, साग सै। ये आलू, ये आलू लीले न्यू के न्यू चमकण लाग रे, काचे कबाड़िया गेल्यां काट काट खाणे सै के? आप किसी बात करण लाग रहे? क्यों, बहू तो काल तो आई है ना, तो सिखा देंगे। आप छो मना आया करे। अरे वो तो शुक्र सै अक उसने इसके ये खुर ना देखे, जै इसके नहूं देख ले तो वा। अरे बैठे भी कोनी। अरे सारे बिघन की जड़ तू सै। तन्ने कही जब जाके मन्ने जीभ दाब ली, लव मैरिज सै, छोरा सै, कोई बात ना, बाळकां कानी देख ले, सोच ले, के सोच ले, के देख ले, इन्हें बनाणा तो किमे आंता भी कोन्या, लव मैरिज सै, लव के लाला तू खाओगे के? किसी बात करो, क्यों चिल्लाण लाग रहे हो? ना किसी नै बेरा पट्टेगा ना तो मैं सिखा दूंगी इसको। जा। या भी तो सही, इसनै सारे लखण रहे। अरे या, इस बहू ने सत्यानाश कर दिया मेरी इज्जत का। अरे बिना हुई बात भी कहा करती, आज तो या सब किमे देख के चली गई। किस घर में आणा जाणा कोन्या इस रांड का। बाबू, वो मन्ने ना बेरा था, इसने ना बनानी आती ना, मैं बना देती। तुम बात ना, मैं सिखा दूंगी। बना दिए बेटी तुमने मेरी इज्जत के पकवान। इब या सारे गांव में थू थू कर देगी। अरे मैं पंचायती माणस हूँ, बेइज्जती करा के धर दी तुमने मेरी। ये के घर बासा सै इसका से बना? मैं एक बात कहूँ भागवान, ये दो जोड़े हाथ, मेरे आगे इस बहू के हाथ का पाणी भी मत ला दिए आज अर पाछे। जब नू के किसी नै बेरा था, इसनै खाणा बनाणा आवै है कि ना आंता, काल सांझ नै थी, के घर बासा के बेरा है उसके हमने। तो तन्ने तो बेरा था, तन्ने तो बेरा था, कम से कम तू बना के इसके हाथ में थाली टेक सके थी। शालू थी ना, मन्ने तो शालू तै भी कही थी, तू बनवा दिए, बता दिए इसने जो ना बेरा हो। कि मन्ने के बेरा था, उसने बताई है कि ना बताई है। इब ना छोर नै ढीला कर लो। अरे इब ना किसी नै बेरा लागे तो इब रुक्के मार मार के खुद जान पटवा देगा गाम नै। जा, मन्ने भूख लाग रही सै, मन्ने दो रोटी, अरे बहू के हाथ की रोटी नहीं लाई है। जा, तो रोटी तू बना के, अपने हाथ बना के ले। ल्याऊं, छोर नै डांट ले। हाँ, बता दी है सारी जिंदगी आलू गोभी मटर की और दाल, ये चार चीज कदे मत बनाइए, मन्ने नफरत हो गई है इन तीन चीजां तै। यानी के बात, रोण क्यां तै लाग रही है? हैं? सारा घर में टोहया तन्ने मैं, अर आड़ै बैठी रोण लाग रही है। तो के करूं? कुछ और चारा तो कोनी मेरे धोरै। के बात होगी, बात बता दे ने। तन्ने अच्छी तरह बेरा था ना ब्याह तै पहला, अक मन्ने कुछ ना बनाणा आता, ना खाणा, ना चाह। मन्ने कदे पाणी भी खुद तै ठा के ना पिया था। अर आड़ै देख, करण तो लाग रही हूँ मैं धीरे धीरे सारा काम, पर वो कोई आके ना धमका के चला जावे। मेरी के गलती है? सुन, तेरी किमे गलती कोनी, गलती है गांव वाला की, ठीक सै? जितने मुंह उतनी बात, तन्ने बेरा है। फिर बाबू भी, बाबू ने तो कम से कम समझनी चाहिए। मैं खड़ी खड़ी गई, इतनी डांट मार दी, कदे मेरा बाप आज तै मेरे तै ऊंची आवाज में नहीं बोल रहा था। देख, मेरा बाबू मन्ने मेरे बाबू के घर आ जाना, मन्ने बात करनी है उससे, मेरी बात करवा दे। मेरी बात तो सुन ले। देख, लोगों की बातें पर कती ध्यान ना देवे। लोग तो चाहवें घर क्यों बस रहा है, घर ने सांझ पहले पड़वा देवे। फिर तन्ने समझाना तो चाहिए था ब्याह ते पहला बाबू। अक वा आवे जरूर है, पर उसने काम ना आता। मैं नाटी तो नहीं किमे सीखण खातर, मैं सारा काम सीख लूंगी आराम आराम ते। पर नू मेरे ते छो में आवैंगे ना, तो मेरे ते कती ना रहा जा, मेरा जी उतर जागा, मेरा जी ना लाग रहा। देख स्याणी, तू भी समझने की कोशिश कर। तेरे खातर मेरा बाबू और नहीं है, मेरा बाबू और खातर तू है, तो टाइम के साथ सब कुछ ठीक हो जाएगा। ठीक है, पर मेरे बाबू तै तो बात करा दो, मेरा जी कर रहा है उन तै बात करण का। बाबू तै बात बाद में कर लिए, इब तू रोण लग रही है, उन्हें फील होगा कि मेरी छोरी खुश कोनी, तो न्यू मत दिखावे कि तू खुश नहीं है। बाद में बात करा दूंगा मैं, और एक हफ्ता काम कर ले आड़े, सीख ले, भाभी तै मिलके, माँ तै मिलके काम सीख ले, फिर तन्ने मिलवा भी लाऊंगा। ठीक है। ठीक सै ना? और फिर अभी बाहर घूम के आवांगे। हाँ, ठीक है ना? ठीक है। खुश खुश हो जा और चल चलांगे। ठीक है, चला। रोइए ना कदे भी। बनवारी, तेरे घर नै तोड़ के, मरोड़ के, चक्कर खुआ के, अर वो बदला लूंगी जितने साल मन्नै बाहर रह के काटे हैं। अरे तन्नै मेरे पर झूठा इल्जाम लगाया, बिना होई सजा दी। सरपंच था ना उस टाइम पर तू, ईब तेरी सरपंची का बेरा पट्टैगा। जो तेरे घर में या आई है ना, या बहू कोनी आई, या खतरे की घंटी आई है। तू चाह के कुछ नहीं बोल सकता। क्यों? बोल्या तो तन्नै ऊं पदावेंगे ठाडे घर की अगली। और मन्नै जो सीख लाई है ना, वा तेरे कत्ती भीतरले कै लागी है। क्यों, तू तो बहुत स्वाभिमानी है ना, न्यू कह्या करता, मन्नै किसे का दुख बर्दाश्त नहीं होता, मैं अपनी बात का सच्चा हूँ, जुबान का पक्का हूँ, मैं न्यू कर दूँ, मैं न्यू कर दूँ, मैं न्यू उछल दूँ, तू किमें नहीं कर सकता। तेरी मुंडी नै छेद कर जाएंगे, ज्यूकर वो सांप फंस जाया करे ना कईयां के बीच में और उसकी मुंडी नै छेद दिया करे, तेरी न्यू मुंडी छताएगी और उस दिन आत्मा नै सुकून मिलेगा। अरे मैं रांड लुगाई अर तन्नै मेरी गेल्या के करया? आज बेरा पट्टैगा घर पाटण का, घर में खिंडण का, न्यारे न्यारे होण का। क्यों? या बहू बोले बिना डटे नहीं, तेरे पे बात उठे नहीं। अर यो घर, यो घर नहीं बस्या करता बनवारी, कदे भी नहीं बस्या करता। तू देखिए, इब तो तू तिल देख, तिल की धार देख, जो आग मैं ला के आई हूँ ना, याद रखेगा सारी जिंदगी ना। अक हेमलता गेल्या पंगा लेणा कितना भारा पड़ेगा। अर इब तो तू मेरा ऊँ भी फंस जाएगा ना, तेरे मैं ऊँ भी समार दूंगी। क्यों? मेरे बस साल पूरे हो लिए। चल, चल, किसका जकरा कर बैठी बेहूदी का। सालू। हाँ। आजा एक बार। क्या हो गया? काम पड़ा मेरा भतेरा। अरे आजा, बाद में कर लिए काम तो, आजा। हाँ, बाद में कर ल्यूँ। काम की बात बतलानी है, जल्दी बैठ। क्या हो गया? नू बता, वो अमिता की बुढ़िया रोवै थी, के बात हो रही है? कद रोवै थी? अच्छा, तन्नै बेरा है कोनी? मन्नै कुकर बेरा होगा, सारे दिन तो काम में लागी रहूं। अर वा तो एकली हो ना, जब रोवण लाग जाए। अर रोवै भी साची सै, कदे थारी ताई होर आ जाए, कदे पड़ोस में तो कोई और भाई नई बहू आई है, देखण के ब्याह ना आ जाएंगी। फिर चाय पानी बनानी पड़ जाए इसने, एक आधा काम करना पड़ जाए, उसमें कमी पेशी रह जाए। फिर तो थारा कुणबा आले अनजान है, कितने सुथरे विचार रखे हैं ये। फिर तू आगे होके जवाब कोनी दे सकती के? किस किस तै लड़ूं? सारी नू कहूंगी, लखण कोन्या, नू कोन्या, छो तो भतेरा आवे। पर बोलूंगी तो तड़कै माँ नै नू कह देंगी, अक तेरी बड़ली नै लखण कोन्या बोलण का। उन लुगाई का तो बेरा कोनी कि मैं कहूंगी या ना कहूंगी, पर या बोड़िया जरूर फोन कर देगी अपणा घरां। हाँ, तो फोन कर देगी तो मेरी गलती थोड़ी है, नू बता, इसने काम ना करना था, मैं तो सिखाऊं और सारा दिन बाहरल्यां की मैं सुनूं, घर क्यां की मैं सुनूं, अरे तू भी मन्ने सुनाण लग गया। स्याणी, मैं सुणांदा कोनी, मैं तन्ने समझाऊं सूं, जो तेरे फर्ज बणे हैं तू वो निभा। फर्ज निभाऊं सारा दिन, ठीक है, छोटी भाण की ढाल रखूं, आंगली पकड़ के जण, अक यो काम कर ले बेबे, यो नू बनेगा, यो करना चाहिए, यो नहीं करना चाहिए। क्यों उसका मुंह उतरया रहे 24 घंटे? कद्दे देख लो, 12 बजे रहे मुंह पर उसका। बालक सै, इब नए घर में आई है, नए एडजस्ट होने में थोड़ा टाइम लाग्या करे, ठीक सै। मन्ने तो बढ़िया कोनी लागता भाई नू, लक्ष्मी कितना होगी अपने। हाँ, उसके गोज में सै लक्ष्मी। इतनी चिंता तो मैं इतने भी ना हो रही जितनी तन्ने हो रही है। मानस, कदे तन्ने मेरे बारे में तो ना सोचता। मैं तो रोऊंगी, तन्ने कहा ढोंग करे सै। तू तो ढोंग ही करे साची। मैं ढोंग करूँ, और वा साची रोवे है। और? ए, क्यों कहती है? तेरी माँ भी भेदभाव ना करे जितना तू कर रहा है। ठीक सै, तू काम कर ले तो अपने। काम कर ले, ये दांत काढ के दिखा देगा, नू दिखा ना, ना टूक ना। मजाक ना करता, सच्ची समझाइए। हाँ, तो समझा दूंगी। हाँ, ठीक सै। ए, गावड़ी ने भी कती छाती फूक के धर राखी है मेरी, कड़ै जागी? काला हो गया सा चूल्हे में। भाई, राम राम। राम राम भाई। वो आज चाचा बनवारी ने रोटी कर राखी थारी। क्या की रोटी? के बाणा कर दिया उन्हें? किम प्रोग्राम उनके। अरे जा भाई, कह दिए, उन्होंने टेम कोन्या। एक बार आ जाओ, थाली बैठना आपने। भाई, ये वाए थाली पाओगी उनका कि एक बार चालो, आ जाओ। के चालो, जी तो करता नहीं। इसे जाड्डे में कित्ते लिकड़न ना जी नहीं करता। कोई ना, आ जाओ एक बार। चल, आऊं सूं। हेमलता, मौका मिल रहा है, एक बार फिर परछत्ते उड़ा आ उनके। मेरी जाण में तो उस बात तै बात नहीं बणी, ज्यां तै दोबारा ऑर्डर दिए हैं। कोई ना, देख ल्यां हाँ, के बदल्या है अर के बच रह्या है। तेरे जाण में के दिक्कत सै, पाल हांडे होवैं हैं। और मड़े फालतू ताते पाणी में सेकूंगी, पहले रोटी जी मकाऊंगी। घणे चावल घाल दिए, इतने थोड़ी ना खाए जा सैं। खा ले जी, आज तो पेट भर के खा तू। कति भर गया मेरा तो जमा। साग लग गया खाणा। खाणा? आज तो बस बुझे मना। खाए जा फिर। ना, ना, एक पेट सै, कुआ थोड़ी सा है। मैं तो एक बात कहूँ थी। बोल। ये थारी बड्डी बहू नहीं है के? हाँ। इसके हाथ में जस न्यारा ए है। देख ले, उस दिन का खाणा देख ले, अर तू आज का देख ले। न्यू कति पड़ोसी ए पिट रहे हैं खाणे में। स्वाद लग गया ना? घणा स्वाद है। मैं तन्ने कहूँ, आजकल क्या नाम था कि मैं और ल्या दूं चावल, रोटी, कढ़ी? ना बेरे। जी, थोड़ा सा और खा लिए, रोटी ल्या दूं एक। देख, कति राम की सूं, घणा ना कहो मन्ने। कति स्वाद बैठ गया, मैंने कहा, इसा खाणा है ना, पहली बार खाया है। बड़ी बहू के हाथ का। बणावै स्वाद है, धन है तेरे भाग। पर उसका तो तन्ने पहले भी खा रखा, तन्ने तो सारा बेरा है उसका, वो तो बढ़िया बणावै। बहुत बढ़िया बणावै। और छोटली? छोटली में क्या आ गया हुआ है, हैं? अरे उस दिन के खाणा बणा रख्या था, चावल न्यारे फूक रखे, साग न्यारा फूक रहा। अर आजकल के करे है वा, हैं? ना मानी होगी ना, मन्ने बेरा है। आजकल कियां नै आंते ले कह्या करै ना, बहू नै सिर पर बैठा के रखेगा ना, गट्टे कराए करै। एक बात बता दूं भाभी तन्ने, या जितनी भी तन्ने बड़ाई करी है ना, इस सारी की सारी बड़ाई पे बड्डी का नहीं, छोटली बहू का हक सै। जो भी तन्ने यो खाया सै ना, सारा छोटली बहू के हाथ का जायका खाया सै तन्ने। छोटली नै बणाया यो खाणा? हाँ, हो ए ना सकता। ओढ़णे डाट्या करैं, पर झूठे नहीं डाट्या करैं। बाळक में कोई कमी ना हो ना, तो आदमी बोल्या करै। जब कमी सै तो सै, वा के ढकै है? जीजी, साच्चे छोटली बहू नै बणाया सै। इब चाहे तू यकीन मान, चाहे मत मान। भाभी, एक बात बता तू मन्ने, या बात तो मन्ने बेरा है, उस दिन भी तू झूठ बोले थी, क्योंकि उस दिन तेरे जाए पाछे मन्ने खाणा चेक करया था, मन्ने उसमें कोई कमी नहीं लागी। ज्यां तै मन्ने तेरे तै दोबारा बात कही कोनी, मैं किसे दिन ना वाणे सिर बुलाऊंगा। और उस दिन तेरी है ना, यह जांच करनी है मन्ने, तू चाहवै के सै तेरे भीतरले में। उस दिन तन्ने इस बहू का खाणा खराब बता के के हासिल कर लिया, मन्ने इस बात का जवाब दे जा आज तू। मैं बताऊं, खाणा उस दिन कत्ती खराब था, अर वा है उसमें मोटी कमी। कमी नै नहीं लकोया करते। अरे बता के बेरा के कमी लको रखी होगी तमने, क्योंकि बड्डे घर की बेटी है वा, ना बेरा के तन्ने, तेरे तो छोरे का रही है, इस बात का तन्ने तो ज्ञान होणा चाहिए। अर बड्डे घर की बेटी क्यां कै हाथ कोनी लगाया करती, इस बात तै भी। जीजी, यो बहम अपणे भीतर तै काढ दे। म्हारा काम सारा छोटी बहू करै सै, अर बढ़िया बढ़िया तरियां करै है, सारा देखण लाग। ए, रहण दे ना, बढ़िया तरियां करै सै। जाणती कोन्या मैं दुनियादारी तो नै। जाणती ए कोन्या, अर तू रहण दिया कर, बल्कि अड़ावण नै भी रहण दिया कर, झूठ बोलण नै भी रहण दिया कर। जिसी भी सै, मेरे छोरे की बहू सै, उस दिन भी मेरे आगे नहीं बोली, अर आज का दिन आ लिया, आज तक कदे मेरे आगे उसने घूंघट पल्ला हटाया हो, कदे मेरे तै आंख्यां मां घाल के बात कर। अर तू उसके बारे में के के कह, तू मन्ने न्यू बता दे, तेरे मन में के है, तन्ने उस दिन झूठ बोली क्यों, तू चाहवै के सै, क्या खातर मेरा घर बर्बाद करण पे लाग रही है, मेरी बात का जवाब दे। बुलाई थी फेर दोबारा, हैं? मेरे बिना तेरे घर की रोटी ना निगली जा थी। और रही बात उस दिन की, मैं भूल गई के उन दिनां नै, जब मेरे ऊपर तन्ने झूठे ब्लेम लगाए थे, तेरी बहू के बारे में इतनी झूठ बोल गई तो तू तिल मिला गया। अच्छा। हैं? तेरै आग लगी तन बदन में। और उस दिन, अरे मेरा खसम भी ना था, मेरे ऊपर इतने इल्जाम लगाए तन्ने, मन्ने चोरी करी, बाज सकूं थी, ब्याह करवा सकूं थी, लेकिन माथे पर कालस तो ले जाए हैं, वा कालस भी तो मेटणी थी। देख ले, तेरा दसोटा काट के भी तेरे गाम में ही भी रहूं हूँ और तेरे आधे गाम की दाई हूँ, ठीक है? और इब इस गाम में रहूंगी। तो मैं तन्ने अपना फांस पाड़ लिया ना। तो मैं क्यों झूठ बोलूंगा? सबूत, साक्ष्य, गवाह सारे तेरे खिलाफ थे, जिनकी रोशनी में मैंने फैसला सुनाया था। और जो फैसला बना था पंचायत का, सिर्फ मुंह मेरा था, बाकी पंचायत का फैसला था। उसके ऊपर तन्ने एतराज है, मन्ने क्या दिक्कत? तू और गलत तेरा फैसला। सारी जवानी काट दी मन्ने सिर्फ अपने आप ने साबित करण ने अक मैं सही हूँ। कोई कोन्या बुलावै चोर ने, चाहे वा दाई के, चाहे किम्मे लाग रही हो। एक बात ने याद राखिए, कदे भी आगे आण आले टाइम में जै तू सरपंच बन गया तो सोच समझ के फैसले लिए, किसी की जिंदगी के फैसले ना लिए। अक वा मजबूर हो जा किते आण ने, किते जाण ने। मेरा बालक नहीं, मेरा चीलक नहीं, फिर भी मैं क्यों डट रही हूँ इस गाम में? सिर्फ अपनी कालस पोतण ने। अक जो मेरे झूठे इल्जाम लागे ना, वो गलत थे, गलत थे, गलत थे। पर तन्ने उस टाइम पर वो फैसला सुनाया, अक इन्ने गाम ने काड़ा दे दे एक लुगाई ताईं। ईब नहीं, ईब तू बहुत ठीक सै, तेरे बालक भी ठीक सै, तेरा बहू भी ठीक सै, लेकिन बनवारी, आण आले टाइम में किसे की आत्मा दुखाई होड़ तेरे आगे जरूर आवेंगी। उस दिन तन्ने न्यू महसूस होवेगा, अक भीतरले में जब लगा ना, कितना दर्द हुआ है, मन्ने बेरा है। भागवान, के कहण लाग रही है या? या ठीक कहण लाग रही है, या कत्ती ठीक कहण लाग रही है। आपका उस दिन का फैसला है ना, सरासर गलत था। आस पड़ोस में सारे मन्ने सुणे हैं, सारी लुगाई कहवै है अक वा साची थी। और आपने चोरी का इल्जाम झूठा लगा दिया। झूठा ला दिया? फिर वो के था, जड़ै इसके घर के खड़े होकर इसके खिलाफ गवाही दे के और वे नू कहते कि म्हारे घर ने चोरी करी है और हमने हमारे घर तै लिकड़ती देखी है, इसका मतलब वो सब के था? वो झूठ बोले थे। आज के टाइम में घर कुणबा किसका साथ देवै है? किसका साथ देवै है? म्हारे ने दिया। अरे या तो एकली लुगाई थी, सोचे थे घर छोड़ के लिकड़ जाएगी, सब कुछ उनके हाथे आ जाएगा। आप के सोचो, आपने जब उस दिन यो फैसला सुनाया, उस तै पाछे मैं इसकी मेर क्यों ल्यूँ हूँ? क्योंकि मेरा दिल गवाही देता, या बेकसूर है, बेकसूर है जीजी, बेकसूर है। सही कहे भागवान, ईब मन्ने लाग लिया, किते न किते गलती मेरे तै होई सै। मन्ने गाम राम आले न्यायाधीश, न्याय की मूर्ति, बेरा ना के के कहे जानते, मन्ने न्यू सोच लिया, तेरे हाथ का करया होड़ फैसला भगवान का फैसला है, तेरे तै गलती होए कोना सकती। पर मैं न्यू क्यों भूल गया कि आखिर मैं भी एक इंसान सूं, भगवान नहीं। और मन्ने जाणे अनजाणे बहुत गलत फैसला सुना के और इस लाचार लुगाई का जीवन बर्बाद कर दिया। के के तोहमत इसके ऊपर ला दी। कै साल इसने अपने जीवन के, अपनी जवानी के बियाबान में एकले में खो दिए। सब क्यां का जिम्मेदार मैं सूं, सब क्यां का। मन्ने कोई हक नहीं बणे था। कोई बात नहीं स्याणा, जो हो गया सो हो गया। इब के हो सके है? बस इब तो न्यू है, मैं अपने इस पद तै इस्तीफा दे के अपनी गलती का और अपने गुनाह का प्रायश्चित करूंगा और भाभी तै माफी मांग के आऊंगा। ठीक। राम राम दोस्तों, आप सारा ने म्हारी या वीडियो देखी। इस वीडियो में आपने के पाया कि जैसे मैं सरपंच था, एक पद के ऊपर, एक ओहदे के ऊपर था, जिसके ऊपर मैंने अपनी डेजिग्नेशन के ऊपर घमंड करके, ये हमारी पूरी टीम है, हमारी पूरी टीम की तरफ से दोबारा से आप सभी दोस्तों साथियों को हाथ जोड़कर प्यार भरी राम राम। तो दोस्तों, आपने हमारी वीडियो में देखा कि क्यूकर मैंने अपने ओहदे का इस्तेमाल करके घमंड में आके एक गलत फैसला सुनाया, जिससे कि एक औरत का जीवन बर्बाद हो गया था। उसने के कुछ दुख तकलीफें नहीं सही, सिर्फ मेरे गलत फैसले के कारण, जो कि मैंने लिया था नासमझी में। एक और बात है, जब माणस पावर में हो ना और वो गलत फैसले ले ले है यो घमंड करके, तो मेरा के बिगड़ना है? करम चक्कर होया करे भाई, बेरा नहीं उसका घर में वा विपदा कद बड़ जाए।